फ्रेंड्स, भोजपुरी इंडस्ट्री में एगो नया विवाद शुरू हो गईल बा। खेसारी लाल के बेटी के ऊपर में एगो सिंगर गाना गईले रहे। उस सिंगर के नाम है पंकज सिंह। वो गाना गईले रहे कृतिया के गाटा। ई विवाद उनकर बेटी से शुरू भइल रहे, आज पहुंच गईल बा जातिवाद पे। नमस्कार दोस्तों, हम हैं जीत आर्या। रउआ सबे देखा तानी भोजपुरी मरीचा। फ्रेंड्स, ई मरीचा खाए वाला ना है, रगड़े वाला है। आज जबरदस्त रगड़ाई हुई। फ्रेंड्स, सबसे पहले बात कही जाओ कि ई विवाद कार है। पंकज सिंह नाम के एगो सिंगर जो खेसारी लाल यादव के बेटी के ऊपर में गाना गईले रहे कृतिया के गाटा। तो खेसारी लाल यादव लंदन से रात में लाइव आकर अपन दुख बयान कैले रहन कि अपन बात रखले रहन कि जो चीज़ होता वो गलत बा, खराब बा। लेकिन कुछ दिन तक बहुत सारा यूट्यूबर, बहुत सारा क्रिटिक्स खेसारी लाल यादव के सपोर्ट कैले सन, उनकर समर्थन में बात कैले सन। लेकिन ओकरा बाद में उहे क्रिटिक्स, उहे यूट्यूबर आज खेसारी लाल यादव के बदनाम करता रहसन और कहता रहसन कि ई एक पब्लिसिटी स्टंट रहे। खेसारी लाल यादव के अभी गाना नहीं के चलत, पवन सिंह के गाना चलता। वो गाना के दबावे खातिर खेसारी लाल यादव इस तरह के पब्लिसिटी स्टंट कैले बारन। लेकिन एक बात हम कहे चाहें फ्रेंड्स कि दुनिया के नीच से नीच इंसान अपन बेटी के सरेआम बदनाम करके कामयाबी ना लेवे चाहिए। तो जौन क्रिटिक्स बारा सन ओकनी के सोचे के चाहिए जो का बतियावत रसन, का बोलत रसन। मामला खराब करे खातिर, बिगाड़े खातिर, कंट्रोवर्सी क्रिएट करे खातिर ये सब बात रखा तरसन। जौन समर्थन कैले सन आज वो बदनामी करता रहसन, बदनाम करता रहसन। पहले ई मामला शुरू भइल रहे एगो गाना के लेकर, अभी मामला पहुंच गईल बा जातिवाद के लेकर। जौन खेसारी लाल के जात बा, जात के लोग बा, वो खेसारी लाल के सपोर्ट में आ गईल बा। और जौन पवन सिंह के सपोर्टर बा, चाहे वो जात के आदमी बा, वो पंकज सिंह के सपोर्ट करता। एगो कॉल रिकॉर्डिंग वायरल भई रहे, वहाँ पर पवन सिंह के आवाज़ भी बहुत सारा यूट्यूब चैनल पर चलता। वहाँ दिखावल गई रहे कि पवन सिंह पंकज सिंह के सपोर्ट करता रहन, काहे कि उनकर जात के आदमी बा। ये वीडियो में कितना सच्चाई बा ये हम एकर ये नहीं करत, लेकिन हम देखले बने ओकरे आधार पे हम ही बयान करतानी। लेकिन ये चीज़ गलत बा। केहू के माई बहिन बेटी होखेला, वो हमार दुश्मन के होको चाहे हमार आपन के होको। तो खेसारी भैया, तारा से ये वो हम सलाह देवे चाहें कि तहरा के कोनो ज़रूरत ना रहे कि आधी रात के लाइव आके रोवाला के चाहे गिड़गिड़ैला के। तारा सबसे पहले काम रहे कि ऊ जौन गईले बा वो एगो दोगला खून बा ओकरा अंदर में। तो वो इंसान के तारा जेल भेजवैला का काम रहे, कानून के माध्यम से, अदालत के माध्यम से। ओकर कुटाई करवावे के रहे कानून के माध्यम से, खुद से ना। तो अगला बार सैसन कुछ हुई तो एक बड़ा स्टार बना, तार हाथ में बहुत कुछ बा। तो लाइव आके रोवाला के जगह में जे वैसन करे तो ओकरा के रोवैला के काम बा। और एगो दूगो आदमी के हम बारे में बात बोले डायरेक्टली, मगैया जवान और राजन सिंह मुकुट। ई दू आदमी के बारे में, ई दू आदमी पहले तार समर्थन कैले रहसन, आज तार विरोध करता रहसन, बोलता रहसन ई पब्लिसिटी स्टंट रहे। लेकिन हम दू आदमी से कहे चाहें, जब पब्लिसिटी स्टंट रहे तो तारा वो घड़ी ना बुझाइल रहे जब ओकरा समर्थन में बयान देते रहा। तारा सिर्फ चैनल के व्यू बढ़ावे के रहे, अपन चैनल के 10 आदमी तक पहुंचावे के रहे कि हमार चैनल बढ़ो, हम 2 पैसा वहाँ से इनकम करी। यही के चलते तू खेसारी लाल यादव के सपोर्ट में बोल रहा। कुछ दिन के बाद में तारा मसाला कुछ और चाहत रहे तो कुछ और के ऊपर में लगला वीडियो बनावे और डाले लगला कि खेसारी लाल स्टंट करता, खेसारी लाल पब्लिसिटी स्टंट में करता, अपन कामयाबी खातिर करता। तो ये चीज़ गलत बा, ये चीज़ गलत बा। अगर केहू को समर्थन करा तो समर्थन करा, अगर बदनामी करे को तो बदनामी ही करा। आज हम समर्थन कहीं नहीं, काल हम बदल गई नहीं। तहनी से नीमन तो गिरगिटवा वारसन, कम से कम 7 गो रंग बदले लसन। लेकिन तहनी लोगों के तो कोनो रंग नहीं है, कितना रंग बा पता नहीं है। तो भोजपुरी के अश्लील मुक्त करे के अपना कंधा पे भार ले ले बारा मगहिया जवान। तार वीडियो हम देखे नहीं तो उतना हमारा ई ना लगा। बुराई करेला तो सबके करा। पवन सिंह के तार
उतना बुराई ना देखनी, काहे कि तहार जात के है यही के चलते का। अगर जेंगा खेसारी लाल के रगड़े ला होंगे पवनो सिंह के रगड़ा, अगर तहरा में हिम्मत बा तो। और जौन एगो और चैनल बा वो पवन सिंह के डायरेक्ट समर्थन करेला, डायरेक्ट समर्थन करेला, ओकरा खिलाफ में कुछ बोल नहीं के सकता। हम ही नहीं कहत कि तू खिलाफ में बोलो चाहे मत बोलो, लेकिन एक आदमी के समर्थन करता दूसरे आदमी के बदनाम करता रहा तो जातिवाद ही प्रमोट करता रहा नो, जातिवाद के बढ़ावा देता रहा। गाना खराब बना था ओकर विरोध करा, साथ बाद में समर्थन करी तहार, लेकिन जातिवाद के सपोर्ट में रह के एक उ जात के सिंगर के हम बदनाम ना करें, चाहे फेमस सिंगर बा ओकर बारे में हम कुछ ना कहें, आ जौन हमरा जात के नहीं के ओकरा बारे में अनाप शनाप जौन बुझाई उ कहें, ये चीज़ ठीक नहीं है, ये चीज़ गलत बा। कुछ दिन पहले हम एगो वीडियो देखत रहनी है तो गुड्डू रंगीला लाइव आके ना अपन चैनल के द्वारा बोला तरन कि ई काम कईल गलत बा। अरे भैया ये तो शुरुआत तहरे कईल ह, गलत का बा। वह दारू पी के जब बकत रहन तो पीछे दारू के बोतल राखल बा, देख लो। एगो बहुत ही गंदा चीज मार्केट में चलता, केहू के लड़की के नाम धोके गाना गावल, ई बहुत खराब चीज बा। हाँ, ओकरा बाद में पी के ज्ञान बांटा तरन कि हम हई गईले बानी, हम हऊ गईले बानी। तारा ऐसन भटिया रहा तो दोसर कोनो सिंगरे ना रहे आ ना बा। भोजपुरी के गंदा करे में सबसे बड़ा हाथ तहार बा, और कोनो के बाद में नाम आवेला। आज तो बहुत बार सन गंदा गाना गावेला बा तो दोसर केहू के सलाह दे तरह पंकजवा ते ठीक ना कइले ह, तो इस सलाहवा कम से कम अपने ऊपर में लागू करे के चाहिए, देखे के चाहिए। सबसे बड़ी बात ही कि भोजपुरी इंडस्ट्री में जौन सिंगर बारह सन वो बड़ा होको छोटा होगा जातिवाद प्रमोट करेला सन, जातिवाद के ही बात हो गया। हमार जात के बात आगे बढ़ो, ओकर जात के ओकरा के नीचे दबा देवल जा। तहार जौन श्रोता बा, ऑडियंस बा, वो कोनो जात के नहीं, सब जात के बा। एगो कौन संतोष ना का कहले रहे कि तहार अगर अहिर वीडियो देखल छोड़ दिया सा तो तहार गाना ना चली, तो वो गदहवा के कहे चाहे हम कि तारा ऐसा कतना अहिर बा जौन खेसारी लाल के गाना ना सुनत हुई। खेसारी लाल के एगो अहिर समाज प्यार नहीं करत, हर समाज करता, पूरा बिहार करता, जे भोजपुरी सुने वाला बा उस सारा करता। तो जो क्रिटिक्स दो पैसा कमाए खातिर कर लोग उतने बखान कर लोग जितना चल बन जाए। केहू के माही बेटी के लेकर में जौन बखान करता लोग उचित नहीं के, ठीक नहीं के। तो अगला बार से संभाल के मगहिया जवान और राजन सिंह मुकुट तू संभल जा, पैसा कमाए खातिर और कितना नीचे करो। तो चलो फ्रेंड्स, यही वीडियो देखेगा थे हमारे चैनल के सब्सक्राइब करी, और जरा खराब लगा तो कमेंट करके हमरा के बताओ भाई, कमेंट ऑफ नहीं कैले बताओ लोग, और चैनलों के सब्सक्राइब कर लो। चलो फ्रेंड्स, अगले वीडियो में फिर से मुलाकात हुई, तब तक के लिए थैंक यू, धन्यवाद। जय बिहार, जय हिंद।